इन्ना आदिवासी सत प्रकृति सरना धरम एन्दरा हिके और एकस्ती मंजा शुरुआत और एकासे अदिन नमा गे अख़ना रई। ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धरम इन्ना ता मल्ली, अनंत काल, आदि काल ता इन्ना नमन चाला आयो धर्मेस चिच्चका रअनय। इन्ना सबसे पहले अक्कुन दिम आगे तरा बाचस ओन्टा भइयो अदगी नामे बल्लेन। मुड़मा पद्दा ती, मुड़मा पद्दा ती ई प्रार्थना सभा शुरुआत मंजा। सही कत्था हिके, एन भी बल्ला लगियान, एका लेखे प्रार्थना सभा डंडी गुट्ठिन मेना लगियान कि इन्दो कोड़हे सुंदर सुंदर डंडी पाड़ा लगनय। बाकी लेकिन अरसा पोल्ला लगियान, अगर इन्ना प्रार्थना सभा इसन मा रहचका, ई डुमरी टोला नू, तो एन गुमला जिला ती इन्ना ई पद्दा पोल्लोन बरआ पहें। अगर इन्ना प्रार्थना सभा इसन मा रहचका, होले एन पद्दा पोल्लोन बरआ पहें, इन्ना धरम गही कीड़ा, आगे छाती इन्ना, एन इसन अरसियान, और एंग्है धरम गुरु चितरंजन बबस, इन्ना, इन्ना उल्ला देश सेवा मंजा, और अक्कुन समाज गही सेवा नना लगदस, इन्ना उल्ला देश सेवा मंजस, और अक्कुन समाज गही सेवा नना लगदस। इसिन चाला आयो धर्मेस और लंबा आयु चिओ, ताकि होरमा खतरका आलयन, एबसरका आलयन, या गरीब आलयन, होरमन लुल्हर चोन्हा ननर की इन्ना इसिते निंदा मल्ला, शिकायत मल्ला, नेकन हूँ बिल्कुल सुन्न मना की अपन दिमाग नू इयर की होरमन दव लेकन आगे तरा कदम बढ़बआ लगदस। हे एंग्है बाबा भाई बहिन गुट्ठे, कभी नोधरा ई चाला टोंका नम्है एन्दरा हिके, चाला टोंका नम्है ईश्वरीय विश्वविद्यालय हिके। सही बात हिके का मला? इन्ना चाला टोंका नम्है ईश्वरीय विश्वविद्यालय हिके। ईश्वरीय विश्वविद्यालय नू होरमा एडमिशन मने। अगर इस विद्यालय नू एडमिशन मनोर, होले धरआ गे, इदा बड़ा सभा नू एंगा गे बोलआ गे, थर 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 नसरा लगियन। लेकिन इन्ना चाला आयो गही महिमा, इन्ना कोहा हकदरा की बोलआ ओंगा लगे। हे आयो बाबा, भाई बहिन, एन हुरमी गुसन इन्ना अंड़सा ओंगा लगे, महले तो एन एकसन अत्ता कोरा ठुठा टोला बनाए, खेड्डना खेक्खा मल्ला ठुठा टोला। हाँ, आ ठुठा टोला नुम तीन रओन पहें, ठुठा टोला, खेड्डना खेक्खा कहाँ जबई? ठुठा। असन नीम रओन पहें, लेकिन चाला आयो, ईद छन्ना ओन्दरा। तो इन्ना नमा गे अख़ना गे बहुत जरूरी रई। हे चाला आयो धर्मेस, एन गा चाला आयो ती बअन, जे मन नू सोचाल गे ना आयो, और मेच्छा होय, लेकिन जरूर होन बई। तो एन्ने नाम सोचोत, होले जरूर मेच्छा परदोत। बग्गे गा मा पढ़चकी रई, लेकिन डंडी, पंडी, नम्है डंडी नू एन्दरा रई पंडी। ई डंडी नखोर, बुझरोर, अर रिझरोर। अर डंडी गे मा तो बल्लोर, अर मा रिझरोर। इन्ना बअनय 12 गो डंडी, 12 महीना गही 12 गो रागे। तो अदिन अख़ोत तब नी रिझरोत, मा अख़ोत होले एका लेखे रिझरोत। तो इन्ना बग्गे कत्था मा बओन, एंग्है बाबा भाई बहिन, अगर एका लेखे इन्ना काल नंजा चिच्चा, सरगे नू पधारा केरा की का बरखा, इकला जे फुटरो, कि तमाय चौड़ा चचेर नू अम्मे नींदो। नाम इन्दा सेवा पूजा नन्ते हुए भी एन्देरगे इन्ना बंधारा केरा होतई। हे आयो बाबा भाई बहिन, एन बग्गे कत्था बअते हुए अपन कत्थन बयान नना लगेन। और ओन्टा एका लेखे इन्ना भजन बरदा धुर्मी बारी, लेकिन भजन गही भी, डंडी गही भी माध्यम अदी गही समझारओत एका लेखे बहिन पाड़ा लगी अदी। और अइय्या दिम नाम रिझरोत, इन्ना चाला आयो बरई होले मुरुख भरनी भरारदत, एन गा सोचकी रहचन नम्है भइयो बगरिन भरनी मा धरी, लेकिन चाला आयो इन्ना ईरियन, ई पद्दा नू, ओन्टा जोंख़सिन भी भरनी धरकी रहचा। तो इन्ना एन्नेम बरा होरमर, भइयो बगर होले निमन हूँ धरओ, एड़पा नू रओ होले मा धरओ। बन्नी धरना ती नीम एरचदर का? हे आयो बाबा, भाई बहिन, तो इन्ना एतने बअर की एन अपन कत्थन मुंजा लगेन और ओन्टा एका लेखे इन्ना मौसम मौसम गही डंडी बनाए तो इन्ना ता मौसम, असार सावन गही मौसम गही डंडी और रागे। तो पाड़ा लगेन एका लेखे सरगे बरखा बंधारा केरा।